কথাটে পত্রামি আগ কলা কানু বাঙ্ক চুলিয়া আগ কথা গুটে জীবন মনে পড়িলা আগ কথা গুটে জীবন মনে পড়িলা বা হি কলা কানু বাঙ্ক চুলিয়া গো কলা কানু বাঙ্ক চুলিয়া मोल मोल घुड़ा আর কইবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী ই কইবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী ন কই পারিলে তোর মহত গোলা ই ন কই পারিলে তোর মহত গোলাবা কলা কানুয়া বাঙ্ক চুলিয়া ই মহৎ জীবার কথা নেই কহে গো ইতরা ঝাল দেবা আজি ই মহৎ জীবার কথা কহে না রে আউ কৃষ্ণা মামু গো আগ কলা কানুয়া বাঙ্ক চুলিয়া কথা গুটে আজি মোর মনে পড়িলা কথা গুটে আজি মোর মনে পড়িলা বা কলা কানুয়া বাঙ্ক চুলিয়া গো কলা কানুয়া বাঙ্ক চুলিয়া কইবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী কইবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী ন কহি পারিলে তোর মহত গলা ন কহি পারিলে তোর মহত গলা বা কলা কানুর বাঙ্ক চুলিয়া গো কলা কানুর বাঙ্ক চুলিয়া शंख चक्र गदा पद्मत सब बेले चतुर्था मूर्ति कृष्णचंद्र भगवान धरिथिस एदे तुमर काइछ कना इटा उडे कना धरिछ जेन हाता धरिछ कना बसी बसी के रे बरबाला पलाला कासे इटा जदी बसी धरिछ मामू गो आगो कह तुमर बंसी जानम बयसी का जन्म इ गजखुंट का जन्म नहीं हन इ जहा जाना जीव जंतु जेते भी अछन संसार मध्यरे समस्तंगर जन्म अछि आर समस्तंगर मरण अछि गोजा हेसन बोलबू हटा गो गोजार जन्म कहबो हां है गोजार जन्म कहबू ना गो मां है मां बोलसुगा वा के सेटा बड़ी बोलबू ओ बड़ेगा होय रे ती काल मा जानी छे मम्मू गो आगो कह तुम्हारा बंसी जानम सुनिबे गो सबार जनबा सुनिबे गो हे साधु जन कह गो तारा बंसी जानम सुनिबे गो हे सत जनबा सुनिबे गो हे बार जन कहिबा बुझाई आहे भावग्राही कहिबा बुझाई आहे भावग्राही न कहि पारिले तर महता गला न कहि पारिले तर महता गला बा कला कानु बांक चुलिया गो कला कानु बांक चुलिया आग कहिबा ग इथिर कारण
আহে বাপ আমার মধুসূদন বা আহে বাপ আমার মধুসূদন ই কহিবা গ হেতির কারণ আহে বাপ আমার মধুসূদন বা আহে বাপ আমার মধুসূদন কহিবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী কহিবা বুঝাই আহে ভাবগ্রাহী ন কহি পারিলে তোর মহত গলা বা কলা কানু বাঙ্ক চুলিয়া গো কলা কানু বাঙ্ক চুলিয়া তারপরে জি কৃষ্ণচন্দ্র ভগবান বলি বিশ্বাস করমা হে বংশীর জন্ম কহব কেনু উৎপত্তি হইতিলা কহব আর হে বংশীরে কেতটা ফুড় আছে কহব আর সে ফুড় মানকু কেন কেন দেবতা বাস করিଥିଲେ কহব তারপরে কেন ফুড়ে কেন স্বରରେ বাজিଥିଲା বি কহব আর কে ফুড়ি ଥିଲା বি কহব আর আগামে মো যেন ফুড় করা হইতিলা সে গুড়টা কা হেলা বলি কহবে ই সব বংশীর টোটাল জিনিস কহব তারপরে যে কৃষ্ণচন্দ্র ভগবান বলমি নাহলে তো হাটকে গলে গুটে কৃষ্ণ বজারকে গলে গুটে কৃষ্ণ হে গাঁকে গলে গুটে কৃষ্ণ আগে না উলগিটে হয়েছে উঠকরে হব ছিবু 150 বাবু আর পাকে গুঁজলে উঠিছি সখা বাবু এটা কহেলা যাক জিবে এটা কহেলা যাক এতে কথা এই বংশীর কথা সবু কহবাকে পড়ুছে আমকে আর তার নিজের কথা পতরে টপ টপ কই দেবা গো আচ্ছা কহিদেমা বাবু রে কহিদেমা তো তাহলে তুমি শুনে শোনি যে এতে সব কহিদেলে তুমি জীবগো সত্যি জীব পহলা কথা দিও হেটা গা কথা মে জিমু নাই বলে নাই নাই বলে না গো মা ই মামু তোর পর কুনিয়া কে নেমে তুই মুড় নে গাড়বো মা আমি তান্দিছে না গো আগো হ্যাঁ হেন্তা বইলো কাল গুয়া বরা সরকে আলো জুগিছে নো হয়ে তো বাবু রে কহিদেমা কহে আগ বংশীর জন্ম শ্বাসনানি পূর্ব কালে ব্রহ্মা যজ্ঞরে পুরি বাউশ বৃক্ষ যে উৎপত্তি কলে 130 পগরে তাকু কাটিলে গততে দেউছি বুঝাই আগ 5 গোটি ধনু এক গোটি বংশী আগ 5 গোটি ধনু এক গোটি বংশী ধাতা নির্মাণ করিলে গো দুতি কামর ধাতা নির্মাণ করিলে ধাতা নির্মাণ করিলে গো দুতি কামর ধাতা নির্মাণ করিলে সখা যেটা পচারিছিলে এটা তো কহি দেনা হেলা কে নাই হাই গুড গুড করি খিন করি কহ এটা নেই হেলা নাই হেলা এটা নেই হেলা আগ হেলা কা কহ তুমি মানে কহ কে বুঝি পালো মামর ছুয়াটা পিলা রে উড়ে যাব না করে হয় গো কা করব তুই কা জানোছু তুমি কুটুম্বাদি ঘর না গো মা মামু তোর কেদরা যে মোটা হয় মোটা দুইটা ছুয়া মাস নে পুরো কানা কানা বল কাগনা বাবুটে আর পিলাটে হ্যাঁ হয় না হলে কানা বলি উল্টিয়া পত্র হচ্ছে পত্রা বেলা বেলা আরে বেরি বাবুটে পিলারে বলা হয় গো বাবু যেনটা বড় হেলানো হ্যাঁ আর পিলা যেনটা ছোট হচ্ছে মানে পিউজ দেবো তে হেলা গো নাই হেলা আয় হয় গুড গুড করি কহ গুটগুটি করি হ্যাঁ আগ বাস্তরি যুগে লাগিবে দবর পিনা কাধা রুটি কোলে তিয়ার সাত পক রখি বড় তাতিনি ত্রিপুরা সুরକୁ মারিবা পাই গো ସେ ଧନୁ ଶିବଙ୍କୁ ଦେଲେ ଆଗ ଏଠୁ ଯାହା ହେଲା ଶୁଣ ଗଛ ହେଲା ଆଗ ଏଠୁ ଯାହା
ହେଲା ସୁର ଗଛଏଲା ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ ଗଦୁତି କାମର ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ ଗଦୁତି କାମର ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ तो केते केते पगरे करथिले ब्रह्मा जानछ 37 पगरे काटिथिले 37 पगरे तो पिनक धरु 7 पगरे बनाले अच्छा अच्छा तो 37 रु 7 गले केते केते गो बाबू 37 रु 7 गले केते गो मामू सुरी आगो मुई बुढ़ा बुढ़ी लोग हिसाब करो नहले नहीं सुर 37 रु जदी 7 जीवा होय रे मामू 30 पर गो बा हां 30 पगरे हला होय तो बाबू रे आगो 60 जुगरे लगी बेद पर आगो सारो गधनु जे कोले तियारो आगो एकादश पगे तयारी कोले दुई बळता मदर रखिला गाइंद्र दबाकू कोले अपर आगो आउ तिनी धनु बुझाई कहूची देरी थाओ टिस्र बड़ा दूती सही गो देरी थाओ टिस्र बड़ा देरी थाओ टिस्र बड़ा दूती सही मर देरी थाओ टिस्र बड़ा सेटा 7 पग जाइथिला पिनाका धनु सारंग धनु एकादश पगर तयारी एकादश बोले केते केते गो 11 पग अच्छा अच्छा तो सही 7 और 11 मिश्रा केते गो केते हवा 18 हला होय होय ह गनु थ हां गो बा आगो 40 50 जुगे लागी बेदबर आगो 50 जुगे अजग बधनु तियारी कोले जहा मनु एक गोटी बळ 3 पगरे सहस्त्र जुड़ा को मारिवा पाई का परशुराम हस्ते देले आगो 21 बार पृथ्वी जिणीर आगो 21 बार पृथ्वी जिणीर सुनता दई मनराती सही गो पंचधनुर प्रमाण सुनता दई मना दूती सही मर पंचधनुर प्रमाण होय होय मनु ताकर मनरे तिरारी करथिले 50 जुरे सेटा 3 पगरे हेतिला अच्छा अच्छा सेटा केते हेतिला 18 पग आउ 3 पग मिसला केते केते हवा 22 हां मामू 22 अच्छा आगो 40 जुगे कोदंड धनु आगो 40 जुगे लागी बेदबर कोदंड धनुटी कोले तियारो आगो 9 पक रखी बळता 5 श्री राम हस्तर दे संचित गलंका रे रावण मारी कहिली बुझाई सुन दूती सही आगो कहिली बुझाई सुन दूती सही सुनता मन दई दूती सही मन सुनता मन दई सुनता मन दई दूती सही गो सुनता मन दई सयनी कोदंड धनु जेना त्रेतो आजुगरे अच्छा अच्छा तो 9 पग थिला तार 5टा बल थिला 9 पग थिला होय गए सेटा केते 21 हितला रे इटा 9 पग केते हला गो केते हला 30 हला 30 हला होय होय आर केते पग रहला और 7 पग रहला होय होय आगो 30 जुगेला दीपे दबर गांडी बध लुटी कोले तियारो 6 पक रखी बळता 4 गुरु सन्नर कुमार पाई को अर्जुन हस्तरे देले आगो विश्वास थिले भुवनेश्वर बोले आगो विश्वास थिले भुवनेश्वर बोले
देखो नुसिया पुराना दूती धन मन हेला के तर मन पुना हेला के तर मन पुना दूती धन मन हेला के तर मन पुना तो केते इटा 30 हितला होय होय 30 रइटा जेनटा गांडी बधनु हितला अर्जुन धरिथिले होय होय सेई धनु दुइटा छपकरे हितला हां गो बा केते हला गो केते केते बोलो अर्जुन जेन धरिथिले गांडी बधनु छपक हितला आहा तो सेटा केते हितला 30 30 आउ छकर केते हला 36 36 हला होय होय आगो अग्र पगे बंसी होईछि जानो अच्छा अच्छा चामुटारे कले सप्तरंगीण सप्तरंग सप्त सुर रखिले 16 जे सहर अंदर मैक पंचमे बहिनी निषाद एही सप्त सुर सारे गामा पदानी आगो एही सप्त सुर सारे गामा पदानी बसिरे कले स्थापना दूती धन मोर हेला के तर मन पूर्ण हेला के तर मन पूर्ण दूती धन गो हेला के तर मन पूर्ण अब काना रहला गो आर काना रहेला हां होय गो केन पुणे केन देवता के बास करिथिले हटा टिके रहेला भलिया लागला अच्छा हेटा भी रहला हां हेटा भी कहि देबे हटा भी कहबो आगो प्रथम रंदरे बसिले सरस्वती द्वितीय रंदरे बसिले रति तृतीय रंदरे बसिले उमा चतुर्थ रंदरे बसिले रमज पंचम रे जगधात्री आगो षष्ठ रे सती सुनो कानपाती आगो षष्ठ रे सती सुनो कानपाती बुझाई कहूची तते गमर दूती बुझाई कहूची तते बुझाई कहूची तते दूती सही मन बुझाई कहूची तते अब केंटा रहला गो होय आ आर केंटा रहला आर केनटा रहेला हां हाय जान फोन नै करा है जे षष्ठ गला होय होय सप्तम जेना गुटे रहला आर गुटे आगो सप्तम रे कंदर्प कले बास अच्छा अच्छा ब्रह्मा करिले तियारो होय होय आगो विश्वास थिले नृसिंह पुराणे अरे गीत कहे भुवनेश्वर सजनी गोमर जाति रे हटे सबर गीत कहे भुवनेश्वर सजनी गो जाति रे हटे सबर हेला के गो मामू आगा मामू हेला क्या गा मते नहीं हेला मी तारो हेला आर गुटे बाकी रही गला आर काना गो मां कना जे तुम्हें नहीं मने का बात निस बाबू स्वर करो तुबो हेतई देखो काना गो काना आगो बोलुची आगो मामू देखिया है जन फूड करा है छे सब एते एते फूड जन करा है छे आमे कूटे कुड़ले केनता माट बाहरसी कि नी बाहरसी से माट का करसन नेगरी जन गाड़े हेले पकई देसन जन हेले रखी देसन हेंता जन फूड करा हैजिला से फूड भितर जन गुण बाहरी दिला से गुण का हैतिला हटा भी कहबो पचराउ थेमी ता पचराउ थेमी यार का करबो गुड गुड करे किन किन करे मोर मन के नहीं लागबार तक पचराउ थेमी काल खाइयो पचे कष्ट बोले হয় বো তুই কার পাটি অছিস কার পক্ষরে লড়ুছু তুই मोर सखा नहीं ए बात खाई के डागी जा एतकी लोग बाग भीतर ती भांग खाई गिरी केंता गिरी थुकी पारचू में तो धन्यवाद देने को ढुलिया
পুড়িয়া হয় রে আমার ঢুলিয়া ভাঙ নেই খাগু পুড়িয়া ঠিকে খাইছি আগো এই গুড় কা হেলা বলছন হয় হয় গড্ডি के যদি কুটকুটি के कुटी देला काने थे কাহে बॉस के যদি कुटकुटी के कुटी देला पक्का गुड़ हसी गुण हसी से गुड़ के काम बलछन का बस हेलुआ बलछन ओहो এই বাবু সে হেলুয়া খাউছে দেখো ধরিছে মুই কাই খাই মে গো আউ যদি চাছি দেবে তাকে হয় সেটা কানা হেসি কাহাসি তার গড্ডি হেসি গড্ডি হেসি সেটা এই টাকা কোলি টাকা ই কোলি টাকে বইসি হচ্ছে ধনু হচ্ছে না গো মামু হ্যাঁ ই কোলি টাকা এটা কা কোটি গো যাক এটা কোয়ালিটা নেছে তোমাকে বুড়াটা ভুলিয়া লাগা লাগে এটা বাউন্স গো এটা বাউন্স আমি কেন বাউন্স বলছি হাল কইবা বেলে কোন আলো মই আগো আগো শুনো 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 কই দাম ও হেবার কেতে টাকি ঠিক আছে বাবু কই দাম আগো ধনু ছুপা যারা টুপি যায় করিড যারা সবর কুদলে আগো ধনু ছুপা যারা টুপি যায় করিড যারা সবর কুদলে তোমা গামা লুকে এই বসি গুণ জান বিভূতি করিড আগাই বসি গুণ জান বিভূতি করিড শিব শিরে লগাইলে প্রাণ ধন গো ব্রহ্মকুণ্ডরে প্রমাণ ব্রহ্মকুণ্ডরে প্রমাণ দুতি সহিমন द्वापर जुगरे जेतेबेले बन बन थे सही जारा सबर আচ্ছা আচ্ছা कृष्ण को दिने मारी थिले तो टूपी को पिन्ही टूपी बने थिले पिन्ही करी ओहो तो सही धनुर से छुपा के हां टूपी बने थिले और पिन्ही थिले আর তার और कृष्ण के मारी थिले हां और से बंशी जे गुणटा হয় হয় शिव पहला करी ताकर तिलक चंदन करथिले ए हे मामू सुनिया गे मरन हरिया इटा से बाबू गे इटा से बाबू मुझे नहीं पचरे गिरी नहीं चिनी गिरी नहीं जानी गिरी केते कथा पचरे दिने ए बा तोर मां बुआ के नहीं कहबू एंता बोली पचराला है दूती बूढ़ी बोली करी अच्छा तो मैं तो पचरालो सजनी तुम के कहि देली आगा बाबू हां कहे बाटा कहलो मन के भी लागला गो बा तारे जस होनी हेले मुई जाना वाला तना दे पारबू तबे काना बुरछो कह हमने काना हेता बोले केते खुशी लागसी मते रे बाबू दे तातो देखे दे एबे आपके बहुत खुशी लागला तबे कह काना जी नागा मुई जाना वाला तना देबो हां हां तबे जाना बुरछो सजनी रसिया पिला हां मोर मोले नहीं जीबू एक्सीडेंट हे देबू हेलमेट पिनबू मोर रसिया पिला आराधानी देवी जबाब हेला गे केरे बड़ बाला पेटी छाड़ी गिरी पले छे का बस बाबू गो मोर रसिया पिला रसिया पिला आराधानी देवी जबाब हेला गो नहीं जाती मरी जिमी हजी जिमी उचकी हेमी बोलू जे का करी रे हमर गप पुरा रापिला गुटे बोली गिरी विचार करी जाऊ छे मुई जानी छगो एतले कहितुनी परे लाचा देबो भोला रसिया गे जाना बेले ताना देबो तबे कहि कर देखो तोर मुड़ खा रे दूती बोलतो नहीं हमें काहे जे मूड खामगो तमके देमु तो देमु मामू गो আমার রসিয়া পিলা আমার রসিয়া পিলা আর রাধানি দেবী জবাব হেলা গে মতে কানা লাঞ্চ দেব ভোলা রসিয়া রে মতে কানা লাঞ্চ দেব ভোলা রসিয়া গে अरे आहा बरदुती का सुनो आहा बरदुती का सुनो अरे राधानी देबु मोर सुदना गा तो तेला चौधरी अनेक धन दूती का गा आगे मामू
हेता जनता बोली देला मते गग लागला ওই তো আজকে দেখে দে तुमके खाली ठाने नहीं पठाने धनो খাপরি আরে খাপরি এবার ঘুরে আমহি কি দাঁত দেখাই দউছে और कंता गिरी होश मिसे आहा मर्दुती का सुनो अरे राधारी देव गमरा सुदना रे तो तेला चौदह बियाने कथन सजनी रे तो तेला चौदह बियाने कथन सजनी रे बाबू गो वाह मते कने कने दबा मोर मनर इच्छा कथा कहछन देखो कही कर देखो हम गो आगो सिंदूर का जल डिस्को फूलो आगो सिंदूर का जल डिस्को पिता आरानु आनी देबो गुरर लिता गो नागो आलू आनी दे হয় আলু বি আন দেবো ভাজি গিরি খাইমি বইনি আলু আনি দেবি आलू आनी दे ই কেন্তাগিরি গপা পুরে চল দেখ রে বাবু বড় বালা আরু আনি দেবো বইনি আর তোতে সারু আন দেবো বইনি খাইবু তার মা বুয়া কা তু সাগর আনসার বসুগা আলু দুই ফোড়া ভাজি দেসন সুখা ভাত করে তো হটা দেখ তো কেচি দেছি লুকটা গাগো ধন্য তোর জীবন গো গা আলু এন্ড हाय हाय मम्मू गो आगो सिंदूर का जल डिस्को फूलो इस सिंदूर का जल डिस्को पीता इस सिंदूर का जल डिस्को पीता आरा रुहानी देबो गुडर लिता गो ठीक है, रहता है। मुई ओलता नहीं मगले घरु गुड़ा लिता बले का गुडर ओलता ओलिता बरे ओलता इटा चिनाटे रहे बा तिहार बाहर गोले मखमी ना गुमामू आदे सावित्री वहां साउचे सावित्री वहां के मखमी और गुट तक गिरी चालमी দেখি দেবো हां ठीक है आओ मम्मू गो आमर जुगे थिबा कथा रसिया गो आमर जुगे थिबा कथा रसिया गो आहा मर्दुती का सुनो कने देवी तते कनर फुलाग ना खेडी जा फुली जवाब मोर सजनी रे नहीं मामू नहीं काहेला भल लागला जब तो सावित्री वहां साउचे मामू मते वहीं साड़ी टे दबा मुई छुआ रखमी छुआ करमी ना गो छुआ करबो? त्यार बार गोले पिनमी কা করবো त्यार बार गोले पिनमी त्यार बार के पिनमी वहीं साड़ी टे दबो टेरिकोट साड़ी चलबा गे ते रिकॉर्ड साड़ी मां गो हटा गो गोलाटा আর সন্ন্যাস শাড়ি ताटा नी मते मते तीन मुही साड़ी जान देबो तीन मुही बलसी आगो হ্যাঁ से धड़ी वाला जन तीनटा धड़ी नहीं आउची का আগো आ যদি না শাড়ি পিনবো বলে কিনি পানকে সঙ্গে ভালো লাগা জগ मां गो चिंगरी गिराने परे बोलछु होय तुई पोरार कोतारा खाली बा मुई नहीं जान आगो सुनो आसो खाली जोने के पदराबार सामान टे देबा तार मन खुशी रे के भेले होय रे दुती मानसी कोथा जासी कोथा बोली गिरी केन तरफ टे हेले देता गो ए आउ मार कासी ताके पदर तू करे इतानु किछ नहीं सुनती को तोर मन इच्छा कह हे तो ई तो भंगौटा सब भंगे देसी आहा मर्दुती का सुनो आहा मर्दुती का सुनो आगो कने करन फुलो जवाब मोरा गो नाखे बबी गुना देमी धन सजनी रे বাবু সবু তো অমান্য হচ্ছে নাটি দেন দেবো होए गो खरा दिन मुई नाटी पिनी जाने ने मुई বলে বুরে বেড়ি ई पिन मोरा नहीं पड़े পবন পাবা मागो मरण हरिया जानी छे गो घिनी आनी देमी नटी धन सजनी रे ना गो बोला तोले पड़ी थी बा फूलो ठाड़ी सजनी रे
हाँ गो ଯେ ଇ ସବୁ ଦର ବାନ୍ଧବ हाँ सबू सबू आनी देबो तमे किछि असुविधा नहीं करू तुम କହିଲେ ଯିବାଟା ଯିମି हाँ जा ଟଙ୍କା 60 ଟା ଦିଅ 60 ଟଙ୍କା 60 टका का करबो गो ହେ ମୋର ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଦେମି 10 ଟଙ୍କାର ଗାଡି ଭଡା କରି ଯିମି 10 टका नहीं चले 10 ଟଙ୍କା ନେ 60 ଟଙ୍କା ଦିଅ 60 टका का मांग तो 100 टका मांग ହଁ 100 ଟଙ୍କା ଦିଅ ଦିଅ 100 ଟଙ୍କା ଦିଅ ए बाबू खुल तो ଜାନାର ଭେଟ ନେଇ ମୋଲ ମୋରେ ଯାଉଛେ आगो ଆଗେ वाह ମୁଇଁ ତତେ ଜାଣିନି ନ ତୁଇ ଦେଲା ଥିଲା ହାତ ଯେ କେନେ ଥିବ ଗো ବା तमे तो जानी छ सयनी सब बेला मुई कदम को छरत थी ଏ ମା ହେଟା ନା ଥିବ ତ हाँ, हाँ। କି କଦम ତାରା ହେଟା କି ଥିବ ବାବୁ ଗା